नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस खबर बा। भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया होली वीडियो सॉन्ग के बारे में जो ना कि ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा और अब आप सबके बीच में गाना आवे वाला बा। जी हाँ, पहले पूरा जानकारी आप लोगन के बता देता नहीं। तो गाना जौन बा वो आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने के मिली। खेसारी लाल यादव जी के आवाज़ में जो ना के बॉस रामपुरी जी लिखले बाड़े। जी हाँ, गाना के संगीत से सजौले बाड़े श्याम सुंदर आदि शक्ति से और गाना के नाम बा गांजा पी के होली में। जी हाँ, गांजा पी के होली में पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकता नहीं। तो गाना के डायरेक्ट वीडियो सॉन्ग आप सबके बीच में आवे वाला बा जो कि आदि शक्ति फिल्म पर रिलीज हुई। गाना के रिलीज डेट तो ना बतावल गया बा, लेकिन जहाँ तक जानकारी मिलल बा बिहान सुबह ही आप लोगन के ये गाना सुने के मिल सकेला। जी हाँ, काहे से कि आदि शक्ति के नियम ही बा कि आज अगर पोस्टर रिलीज हो गए तो काल गाना रिलीज जरूर हो जाला। अगर कोनो और गाना रिलीज ना होखे तब तो बिहान खेसारी लाल यादव जी की कोनो भी होली के गाना रिलीज ना हो रहा बा तो बहुत ही अच्छा समय बा खेसारी लाल यादव जी के ई गाना रिलीज हो सकेला 10 फरवरी के सुबह सुबह आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर। बाकी जैसे ही पूरा कंफर्मेशन मिल जाता कि गाना कब रिलीज होता रिलीज डेट तो हम नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स और कमेंट बॉक्स में पिन कर दे। हम आप लोग जाके पढ़ लें केहू भी समय जब पूरा कन्फर्म हो जाए तब साथ में यूट्यूब स्टोरी में यानी कि कम्युनिटी में भी अपडेट कर दे हम। तो ये अपडेट रहे जो कि आप लोगन के बता देनी। अगर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।